लिखे, सत री संगत गंगा गोमती सरस्वती काशी प्रयागा, अर लाखों पापीड़ा ईमें तिरग्या, डर जमड़ा रा भागा। ईमें बैठणो लाखों अपराध पाप करोड़ा जळ जावे। इसलिए महापुरुष इस सत्संग रूपी धोरा ने अपने बीच में लाया। शिव जी लाया तोमड़ा, पार्वता नागर बेल, गुरु गोरख जी लाया संतां री अमर। आ संतां री अमर बेल अपने बीच में क्यों लाया? कि आदमी अठे बैठ्या बाद में नेचो हो जाए कि मैं दो घड़ी भगवान का भजन में बैठो हूं। बाकी दुख तो अठूं निकल्या बाद में हजार दुख है। हाँ, अठूं निकल्या पछे सिर्फ दुख ही दुख है। आपां तो कहां पैसों सुख हुई, पैसों सुख नहीं वे। पैसों केवल आदमी रो कार्य सर सके, पैसों मुक्ति कोनी वे। पैसो केवल आदमी रो काम सिद्ध करवा सके, मुक्ति पैसों से नहीं होती है। पैसों केवल मूर्ति मिले, भगवान नहीं मिले। पैसों मूर्ति घरे ला सकां, भगवान घरां कोनी आवे रिप्यां ऊं। और पैसों बिछावणो मिले, लेकिन नींद कोनी मिले। बिछावणो घणो ही मुकमल को है, स्लीपवेल का गिदरा लागोड़ा है, तकियो भी स्लीपवेल को लागोड़ो है, पण 50 लाख रो देवाळो दौड़े सजनो, नींद स्लीपवेल में कोनी आवे। अर कने पैसो वेला तो टूटोड़ी मछली माथे भी नींद आ जावे, पदोण में टांगड़ा फंस्योड़ा ने। हाँ, तो पैसों बिछावणो मिले, नींद कोनी मिले, पैसों मूर्ति मिले, भगवान कोनी मिले, पैसों भोजन मिले, भूख नहीं मिले, पैसों मिनख मिले पण इज्जत नहीं मिले, पैसों कपड़ो मिले लेकिन चरित्र नहीं मिले, पैसों चश्मा मिले लेकिन आंख्यां नहीं मिले। चश्मो घणो ही रेबन को है, लेकिन मांय डोळा फूटोड़ा है। हाँ, अंग्रेजां री हूळ बड़ियोड़ी आंख्यां में, आंख में फूलो पड़ियोड़ो है। यार, बारूं घणो शीशमो चोखो लगायोड़ो है, लेकिन तो ही के शीशमो खराब। शीशमो खराब कोनी, थारा डोळ खराब, डोळ। हाँ, मिनख ने मिनख कोनी देखे तो। पैसों काच मिले, लेकिन पैसों थोबड़ो कोनी मिले। आ मुंडो तो खुद रो बांको वियोड़ो और कहे, नहीं, दर्पण खराब है। दर्पण खराब कोनी, थारी तैसीज खराब है। पहली वो मॉडल चेंज कराई ने लिजार कठी बनाड़ में वेल्डिंग कराई मुंडा के। हाँ, रोज की 35 तानसेना खावे, मुंडो कर दियो तू गटर करे ज्यों। यार तो ही काचा में जार के, नहीं, ये काच खराब, गोरा गोरा मुकड़ा, धोळा धोळा शीशमा, हाँ, थारो मुकड़ो ही खराब है। अब ई चीज ने कोई जाणे जका जाणे। भाई हो कोई मेळो देखबा ने चल्यो गयो, सुबह सुबह रो टाइम मेळा में गड़ियो, आगे गन्ना रस की दुकान लागियोड़ी, दो गिलास जूस, और मेळा में गयो, आगे एक आइसक्रीम को थैलो लागियोड़ो, दो फालूदा। थोड़ो आगे गयो, गुलबियां को थैलो, एक मोटोड़ी कोण। थोड़ो आगे गयो और एक मोटी दुकान आई होलसेल, जी दुकान के बारे लिखियोड़ो समस्त श्रृंगार सामग्री, बींके मांय बड़ गयो। अब तो श्रृंगार की दुकान, माया बायां का आंगळियां राती करे जकी शीशियां, जिने नेल पॉलिश केवे, ए होठ राता करे जकी शीशियां, ए लिलाड़ राता करे जकी शीशियां, मुंडो धोळो करे जका पाउडर, आईब्रो करे जका बे काळा काळा पेंसिल, टाबरां ने डरावे। हाँ, भोपणा काळी करे जकी मशीनां। वो भाई और मायने गयो, अर मायने लागोड़ो 3 बाई 3 को काच। कांई? काच, दर्पण, आईनो, ग्लास। यार, म्हारा धर्म भाई के काच देख्योड़ो कोनी। जिंदगी में पहली बार काच ऊं काम पड़्यो। यार, गयो काच के सामी, यार, मूछ के आंटो दियो, यार, वो काच में ही आंटो देवे। इयां ठोके तो वो आगलो ही, क्यों खुद री फोटो दिखे काच में। यार भाई मन में विचार करियो कोई बॉडीगार्ड है, यार मेरी नकल कर रियो है। वो करियो हप, वो हामलो करियो हप। हुट, वो हामलो हुट। भाई मन में विचार करियो रे ढाणी में एकला रेवां। यार ओ बॉडीगार्ड, पूछां तो परो कितना रुपया में आवे। जार दुकानदार ने बोलियो, भाई साहब, ये हुर्त हुर्त करे जका, ये कितने रुपया का आदमी है? बींके तो वो काच बेचणो, बोले, सुबह सुबह ठीक मिल्यो। बोले, 30 रुपया को। 30 रुपया में बॉडीगार्ड समझ काच ने घरे ले आयो आपरी हमशक्ल ने। यार फोटो खुद री दिखे। काच ने लाई, अंगोछा में पळेट, घरां ल्यार, मोटोड़ा मजूस में रख, बारूं दे दियो ताळो। यार ताळा में सुबह शाम दो अगरबत्ती। किरे? बॉडीगार्ड के। बोले, कोई चोर चपटो आवे ढाणी में तो इने बारे काढां, बाकी हुतो रे मांय। अब बॉडीगार्ड मांय हुतो। 4 दिन वेगा अगरबत्ती करता ने, लुगाई मन में विचार कर्यो रे, शाम री 7 बजे बाद में एकलो कमरा में कोनी बड़े, ऊंदरो आवे तो ठाकली माथे चढ़े। अर ओ अगरबत्तियां घाले ताला में, राम जय जगदीश हरे। ईरो मतलब पेई में कीं न कीं मसालो, के तो भूंगड़ा है अर के आगरा रा पेठा लुकोयड़ा। अबे भाई तो गयो खेत में, बाई बॉडीगार्ड, मोटो लियो लगियो, अर ताला ने दे बटीड़। तालो तोड़, मजूस को दरवाजो खोल्यो, अर आगे पड़्यो, आगे पड़्यो, म्हारी धर्म बेन के काच कोनी देख्योड़ो, बीरे काच काम नी पड़्योड़ो। अब आ काच में आपरी फोटो देखी, आपरो उणियारो काच में देख्यो, अर बाई तो बाबरा। अरे बाई ने जोरदार की छियां आई, अरे बेटो दूजी लायो दूजी। ओ दूसरी शादी कर ली, ई लुगाई ने पेटी में हूती राखे, मने घर को काम करावे, थारी बातां, पाछो आऊं। अबे भाई 2 घंटे हूं पाछो आयो, बाई माथा रा बाल खोल दिया, आंखियां काली कर ली, लिलाड़ माथे 111 मांड दिया, अर होठ राता लाल कर लिया, पूरी नखपालिश ढोळ ली मुंडा माथे। अर थळी माथे बैठ गई काळका रो रूप करन। अर वो भाई केवे, ओ काई रूप करियो, खाणो कुण बणाई? बा बाई के खाणो बणाई, बा मईने हूती जको। किने पूछन दूजी लायो? मैं मेरे मम्मी पापा को मिस कॉल करूंगी, तूने दूसरी शादी कर ली, किने पूछन दूजी लायो? अर वो भाई केवे, लायो काई बेरण? बोले, दूजी लुगाई लायो। अब घर में थाने ध्यान है, कोतक वे जणे आड़ोसी पाड़ोसी सुणे, लेकिन वो ढाणी में रहतो एकलो ही। पड़ोस कमरा में बींकी बूढ़ी माँ, 90 साल की डोकरी, मुंडा में दांत नहीं, पेट में आंत नहीं, डोकरी 90 साल की, मुंडा मूं बोले जणे फूटोड़ा टूब मूं हवा निकले, सुक, सुक, सुक। डोकरी हाथ में लाठी लियोड़ी आई, हे बेटा बींदणी, म्हारा बेटा हूं क्यों लड़े? बींदणी कह्यो, थारो बेटो दूजी बींदणी लायो। अरे तो बा डोकरी केवे, लायो केड़ी, मने तो बता। अब डोकरी के काच देख्योड़ो नहीं। बा दौड़ी दौड़ी गई, वो काच लेर डोकरी के हामो। डोकरी आपरी फोटो देखी काच में और कह रे, बेटा, लायो ही लायो जणे 90 मॉडल काई लायो? तने कोई 2024 में हाथ घालणो, गंगाजल क्यों लायो? एक खर्चो ईको और एक खर्चो म्हारो, तने दो न्यात करनी पड़ी। हाँ। जिन्हें खुद री पहचान नहीं है मैं कौन हूं साहब, वो क्या जाणे। हाँ? आपां भगवान री खोज करने वास्ते घरों निकळ्या। सबूं पहली तो आपां ने मन में आ लागणी कि मैं कौन हूं, मैं एक परमपिता परमात्मा का अंश हूं, मुझे क्या करना है, मुझे भगवान का भजन करना है। आदमी बैंक में जावे ना पैसा जमा करावणे, आ ई केवे कि मने पैसा कठे जमा कराणा, बैंक में खाता में जमा कराणा। आ थोड़ी है वो बैंक में जमा करावण जावे, मार्ग में पगरखियां खरीद लेवे। उसका नियम है, घर से निकला बैंक तो बैंक जाके जमा करवाएगा राशि तो ब्याज मिलेगा। आपां घरों आया, 1000 कोस की दूरी तय करके आया, तो अपणो मेन उद्देश्य है कि आपां सत्संग में जा रिया हां और आपां ने भगवान का भजन करना है। और ए भजन करियोड़ा वो बैंक बैलेंस अपणे खाता में जोड़ी और अठे दियोड़ो आगे भी भगवान इने दिन दूणा रात चौगुणो बढ़ावे। दादू जी महाराज केवे, दादू दुनिया बावळी सोच मत कर गेली, अर भजन करे जिने भगवान पाछा भजन देवे दिन उगा सूं, बींकी सेवा भगवान हाथों हाथ डबल कर दिया करे, चाहे वो दान है, चाहे वो मान है, चाहे वो सेवा है। सतगुरु आंगण आया, गंगा गोमती न्हाया, म्हारी निर्मल हो गई काया। बहुत बड़ी कृपा, सबरे चेहरा माथे खुशी है, सबरे चेहरा माथे खुशी है। बाकी तो साहब जेड़ो करणो जेड़ो ही, जेड़ो करणो जेड़ो भरणो। आप कीने सजा देन आया तो बींकी सजा तैयार, आप कीरो मान सम्मान कराया तो बींको मान सम्मान तैयार, कीने मीठो भोजन करायो तो मीठो भोजन तैयार, कीने दान दक्षिणा दी तो बींको दान दक्षिणा तैयार। आगे कोई डोकरा जो जीवन में चोखो काम घणो करियो, चोखो बोले तो बिगाड़ो ही बिगाड़ो। गांव का बींको नाम राख दियो बिगाड़ा राम। डोकरा के बेटा किता? चार। चार बेटा में दो बेटा तो 6 फुट का, और दो बेटा 4 फुट का, साइज भी बराबर। बाबो वेगो 90-95 साल को, अंत समय में बाबा रा प्राण। अब चोखो आदमी वे तो बींके दाग में ही हगळो गांव भेळो वे, लेकिन वो तो खोड़ीलो मिनख हो, कोई रे घर में ही ढोल कोनी बाजण दियो, कोई रो हगपण कोनी रेवण दियो। टाबर है कंवारा फिरे, क्यों? बाबा रो सिक्को चलतो गळी में। कोई भगनायत आवे ना, बोले, "आपका बच्चा क्या करता है?" वो बाबो आडो फिर के, "इसका बच्चा तो तानसेन से लावा लेता है।" वो हगपण कोनी रेवण दे। अन समय पे बाबो मर गयो, बाबा रे दाग में कोई गांव रा नी आया। दोपहर री 2 बजगी तो ही गांव रा, 3 बजगी तो ही गांव रा। जण बे चारूं बेटा प्लान करियो कि आपणो बाप चोखा काम करियोड़ो है यार, गांव रे भरोसे बाप ने पड़ियो राख्यो तो बाप कड़ो पड़ जाए। यूं करो, बाप ने आपां चारूं भाई आपां घरां करूं। अबे दो बेटा तो 4 फुट का और दो बेटा 6 फुट का, 6 फुट का रिया आगे, 4 फुट का रिया लारे और बाबा ने लियो। अब आगे डीगा हा अर लारे हा रोडा, जण बाबो वेगो आगो चील गाड़ी, धको मुंडो ऊंचो बाबा रो, टांगड़ा नीचा, जण बाबा रो बोझ लारे आ गयो, लारे। लारे हा 4 फुट आळा रोडा। आगला बोलिया, "राम राम सत है।" 6 फुट आळा बोले, "राम राम सत है।" लारे 4 फुट आळा के, "लारे बार बत्तो है।" आगला के, "राम राम सत है," लारला के, "लारे बार बत्तो है।" जण बे कियो के थोड़ा रुको, बिचलो पासो आई ना, बठे ड्राइवर चेंज करां। बठे ड्राइवर थाने लेवां आगे और मैं जावां। जण बिचलो पासो आवे गांव के बारे, जठे आटा का लोया फेंके। बठे बाबा ने उतारियो और ड्राइवर, अब 6 फुट आळा गया लारे, 4 फुट आळा रिया। अबे बाबा ने ऊंचायो जण बाबो पहली तो इयां हो, अबे वेगो। जण बाबो धके डिग्यो, जण और भार तो धके रे धके आई गयो। जण लारला बोलिया, "राम राम सत है," धके 4 फुट आळा के, "बा री बा गत है।" मरणा में कोई घाटो कोनी, दुनिया में कठे ही चल्या जाओ, सब 84 रो चक्कर है। इसलिए आ 84 रो चक्कर ने काटणे वास्ते आ सत्संग दुनिया में महात्मा लेर आया। दास नारायण जस गावे, चरणां में शीश नवावे। मारो बेड़ो पार लगाओ, मैं थाने वारी जाऊं। मारा सतगुरु आंगण आया, मैं बलिहारी जाऊं। और महात्मा लिखे है, संत समागम हरि कथा अर तुलसी दुर्लभ दोय। सुत द्वारा और लक्ष्मी आ पापी के भी होय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। आ सत्संग, संतों रा दर्शन कोई भाग्यशाली मिनख ने वे। भारत देश में 125 करोड़ जनसंख्या है, लेकिन 125 करोड़ ने रोजीना सत्संग नहीं मिले। कई लोग आपां जैड़ा भाग्यशाली है, जकां ने ईज भजन मिले। बाकी लोग तो देख लो, एक तो राई का बाग स्टेशन माथे हूतो है, 35 रुपया री शीशी लियोड़ो जेब रे मांय पिंटियो, वो आपरो जुगाड़ कर लियो 8 बजे, और दिन अस्त, फलाणा राम मस्त। बीने कोई मतलब नहीं, सरकार गिरे है चाहे रेवे, चाहे बजट आवे चाहे रेवे, उसको कोई मतलब नहीं। बीने मतलब है कि मारी 8 बजे मिंदर बंद नहीं हुजेलो। तो वो आपरो दिन में जुगाड़ करन आपरो, सजनो, एक वो ही आपरी जिंदगी जी रियो है, एक आपां भी आपणी जिंदगी जी रिया भगवान का भजन में।